जौन लागी रुपैया लगावे के बा बाबू आयांस के जीवन बचावे के बा। जौन लागी रुपैया लगावे के बा बाबू आयांस के जीवन बचावे के बा। बाबू आयांस के जीवन बचावे के बा। बाबू आयांस के जीवन बचावे के बा। 16 करोड़ चाहे 1600 करोड़ हो, 2-2 रुपया दे के लिहल जारी बिटोर हो। 2-2 रुपया दे के लिहल जारी बिटोर हो। 16 करोड़ चाहे 1600 करोड़ हो, 2-2 रुपया दे के लिहल जारी बिटोर हो। सारा देखी जमाना का बरिश्ता ई पुराना, पूरा भारत के एकता देखावे के बा। जौन लागी रुपैया लगावे के बा बाबू आयांस के जीवन बचावे के बा। जौन लागी रुपैया लगावे के बा बाबू आयांस के जीवन बचावे के बा। बाबू आयांस के जीवन बचावे के बा। बाबू आयांस के जीवन बचावे के बा। जाए नदी हल जाई आयांस के जान के, लौड़े के काहे ना पड़ जाए भगवान से। लौड़े के काहे ना पड़ जाए भगवान हो। जाए नदी हल जाई आयांस के जान के, लौड़े के काहे ना पड़ जाए भगवान से। धम बाबू के बनी होरा सुन भैया बात मोरा, मनुष्य कश्यप के वादा निभावे के बा। जौन लागी रुपैया लगावे के बा बाबू आयांस के जीवन बचावे के बा। जौन लागी रुपैया लगावे के बा बाबू आयांस के जीवन बचावे के बा। साधना रिकॉर्डिंग स्टूडियो 90 064 28 774।